अरे कुंवर के प्यार में गाना हमारे गुआवत जो ना नाव बा गाना के का मजा आवेला मजा आवेला बाजा आवेला और गलती सोचब तो गलती हो जाई। हां दी एकरा के बतावत नहीं कैसे कुंवर के प्यार में अरे मजा आवेला लूटत लहार में मजा रहत जान गइल बिया। हां दी अरे कि नहीं हर के यार में नहीं हर के यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा कमिटी के दूगो भाई के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। आई तो भाई गाना गावतड़े एक मतलब संगीत प्रेमी भाई के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। जय लड़की कहतिया का देख प्रीति गीत हां भोजपुरी में बहुत आई बहुत चल जाई ताकि गीत के कुछ मतलब होके के चाहिए। लड़की कहतिया कि हमरा कहाँ आ जाए प्रेमी के कहाँ आ जाए घर परिवार से बचाई के नजरिया हरिया के भाई के घर परिया घर परिवार से अरे बचाई के नजरिया हरिया के भाई के हरिया परिया हरिया के भाई तारा मिलित ना बाकी जीवन में हम रुपया कम कमाई बनी भाई कमाई बनी हां दी वो भोला बाबा सही तारा के भी दिले तारा के भी दिले भोला बाबा हमारे गड़खा से संगीत प्रेमी बहुत बहुत आशीर्वाद दिले बनी बाबा के प्रणाम करो। जय हो देखो जगह अरे मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आवेला लूटत लहार मजा
101 रुपया यही छपरा जिला के आनबान शान अजीत आनंद जी के शिष्य बानी सिल्वर हाँ जी दीपक दरिया जी की ओर से जय हो जय हो बहुत बहुत आशीर्वाद मिलल। माई सरस्वती के कृपा बनल रहो। वाह और का अगर 1 करोड़ रुपया प्रीति मिल जाए अच्छा ना तो बुझाला ना कि कहाँ धरी। उपलब्धि अगर अचानक मिल जाए केहू केहू के पचेला सही बात सबका ना पचे। वो भोजपुरी के कलाकारों में कमी बा अभी नहीं के बुझात बात में बुझाई। हाँ जी अचके में मिले आवे नया नंद हो सोनू संग दिल गोलू कहे रे पसंद हो का कहे रे करत इंतजार में करत इंतजार में मजा आवेला करत इंतजार में अरे मजा आवेला करत इंतजार में मजा आवेला अरे लूटत लहा लहा